আমি भी तुमको प्रश्न করবো বাবু জনকে পথতে যদি মারবু জানিছো কি হেলে মোর মাই ହେଇଥିଲା মতে প্রশ্ন নেই করিথিতে এটা মোর মাই কিয়ে যে আমি পচরামা নিজের ভঞ্জাকে তুমি চিহ্নি নি পারবার গো তুমি কম নট ফুটেন দিব লুবনিটা রাধা নাই বলো বাবুরে প্রশ্ন কারা কর্মা লক্ষ্য রক্ষিত আমার সভা মন্ডলী আপনার মানে থেকে বুঝবা লাগে চেষ্টা করবে মাই গো মধ্যে জানিয়ে নে পারুচ মাই গো সুনামুহি মধ্যে জানিয়ে নে পারুচ মাই मैं गोपपुर गला तुम्हें मोर गल है आगो तुम्हें मोर गल है मोते जाने ने पारू छमई अरे मई गो मई मोते जाने ने पारू छमई बाउरे पजरामा आगो मई मोते चिन्हे नि पारू चमई गो सुना मुही मोते जाने नि पारू चमई गो सुना मुही मोते जाने नि पारू चमई मई गो मई मोते चिन्हे नि पारू चमई উদুলান পাহাতিয়া তোরা গো নির্মা উদুলান পাহাতিয়া তোরা রে বাবুর মা ইডা ইডা কুকুরা দেখি আসো যা দে যা ছেড়া এ বাবু কেনারে গলু রে বাবুরে যা যা ছেড়া এন্তা প্রশ্ন করবি কিনে আছি পুরা হুরগুনি হেইজো তোর বিজিব বাবুরে মই গোপপুরের গেলা তুমি আমার গেল হেই তুমি আমার গেল হেই মতে জানে নে পারু ছমাই মাই গো মাই मत चिन्हे ने पदू जमाए जनता दिसुदन जे मोर जीवन जे सही छे नहीं हो एंता सोजे नहीं हेबो एंता सोजे हेले कि नहीं जीवन नहीं थोरे का खेला जी नहीं थोरे आगो मई प्रश्न करा करबे जानि जो करा करबो द्वादश कन्या जे ब्रह्मा लिंगु हेलो जन्म तुम्हें राधा होता जे नहीं मोलको जगह होता नहीं मोलकाबो मोर है ना नदी का करबो जी आगो तुम्हें राधा को बाकी भौणी कर नाम तुम्हें राधा को बाकी भौणी कर नाम से माने गोले को कहीं गम न थकिनी
ସେମାନେ ବୋଲେ କହ କାହିଁ ରାମ ଟିକଲି ମାଖି ମୋର ହାଇ ପିନ୍ଧି ମୋର ନଥ ପିନ୍ଧି ଦିନହୀନ ରାମ ପଜାରେ ଏଲା मैं बड़े रिदम जे कहू जा मजा मजा यस सर दिना दिने तीन ए बाध्य दे दो से मारे बोले कह कहीं हम राधा माई दिनहीन राम पजारे तुम्हें तो द्वादश कन्या ब्रह्मांड लिंगर जन्म हेलो तुम्हार भौणी में को ना का ना आउ से मैंने के न जाके रहले राधा ना के छाड़ी करी तुम्हार ना का ना थिला प्रमाण दियो आज मोर बादल गारे ए नन्नी नन्नी लो तुम्हें तो राधा तुम्हें दिबे पृथ्वी ब्रह्मंकर लिंगरु द्वादशटा कन्या जन्म हिला तांकर नाम माने काकाना से माने केन को जा करहिली तमे केन जा करथिलो तम ना काना थिला इति पृष्ठारी प्रमाण अछि के पुराण रे प्रमाण अछि हमें केनता रे ती कथा जानमा केनता लोक रे बाबू ये बार राधा कहां जे से बाहरी जो राधा बाहरी तो सब जान ले जखन हां तोरा प्रश्न पचरासो आगो राधा बाहरी छ बोली तुमर भौणी मन को ना पहुंच रही छे आज जे पारी बाहरी थी तो बोले नहीं पहुंच रही थी नहीं जान लड़का करबो सब के ने पहले बिनु हां हां एक्चुअली तुम राधा की नहीं हां तुमर भौणी मन को ना का ना जे प्रमाण दियो सत्य को बाबू हां हां ताले में कहि दो छे भगवान ध्यान दे कर सुनो थगो पिला ठीक अछि सुनो आर सुनो कोला कान मुरली पानी आम्बे ओटको द्वादश भौणी ब्रह्मा लिंगु आमे होइलु जन्म आर सुनो कहउछि म भौणी को नाम श्रद्धा प्रथम भौणी आर द्वितीय रे सत्य तृतीय अटे जानो आर द्वितीय रे सत्य तृतीय अटे जानो आर भानुमती नाम कनि चतुर्थ नग ख्याति बड़ी तांकर नाम बाप को कितने नंबर क्लास लोग पिला कोई दमी गोवा और पंचम भौणी इंदुमती नामक बाबू षष्ठ रे जन्म कांति और सप्तम रे उनो प्रभाम भौणी और सप्तम रे उनो और प्रभाम भौणी ले बाबू गो नवमे आभा जन्म दिन नवमे गो अष्टमे आभा जन्म दिन नवमे गो शनिवार जन्म गेले बाबू जानी छ कहिदेमी आ दशमे रुद्राणी जन्म भौणी गो बाबू विष्णु प्रभा एकादश हेले द्वादश रे मुई जन्म लभिली हेले द्वादश रे मुई जन्म लभिली तम ना काना थला बोलछ बाबू गो मोर धन मेचिना गो ए धन तमे हमर जीवन के देखो से देखा हेले कांता मो नाम विधित कर्नाटक गो कांता मो नाम विधित कर्नाटक गो सर्वभौमी रही रे
জাগারে যা করছিল কুড়কুড়ি কুড়কুড়ি পত্র মোর কহ গো কহিদেমি আর গপপুরে মুই বৃষভানু গৃহে গো বাবু পালিত রূপে রহিলি আরে রাম লেখে গুপ্ত ভাগবত দেখি আরে রাম লেখে গুপ্ত ভাগবত দেখি হেলে বাবু গো আর পৃষ্ঠা আছে কস্তরি নারায়ণ পৃষ্ঠা আছে কস্তরি নারায়ণ ଏହା ପୁରାଣ ଲେଖା ପ୍ରମାଣ ହେଲା କି ନାହିଁ ପତ୍ର বাবু গো হেলা কি নাই হেলা মোর মাই কহবে আর মতে নি হবা গাগো হেলা बोले यहाँ से केंता हवा हमें भी पचरामा यहाँ से केंता हवा हमें भी पचरामा ननी लो ये ननी सहस्र बरस पठिले पत्थर सेकंड ने हवा कोळ को चलो सही तरंग को बोली रे सेकंड ने काउ चलो ननी लो बरस बरस धरि को जदी ई पोखरी रे पत्थर जे जाय पकेट मा बले केबे हेले तरली जिबा का कहत नाइ जा किबा गजल संगे जदी रंके गुलबा बले केबे हेले धरा दिसबा का नाइ दिसी ई पिला बिना छुरे जानि छ એટલે हमर भक्ति राति बिति आसीचन याद केंता हिसाब रे गुडी पत्रा मा जानि छ अरे सुना सुना कला कान्हू अरे सुना सुना कला कान्हू मदन मोहन मोर बाप धन हेले ननी আর প্রশ্ন এক পচারিবি আর প্রশ্ন এক পচারিবি দেব গো প্রমাণ মোর শ্যাম ঘন एक्चुअली तुम्हें मोर माई गो ना पड़वा जीती बोले ए ननी भागवत पारस्कंद बोले मोर ज्ञानी जन आज्ञा माने समस्त जानि छन केवल भागवत पारस्कंद बारी करी भागवत पारस्कंद जे क्यों स्कंद रे क्यों कोन ज्ञान अछि 12टा स्कंद जे अछि हिडे आज से भागवत पदी दमा हेले केंता प्रकार दमा जानि छ बाबू गो आ सुनो सुनो कला कानो मदन मदन आ सुनो सुनो कला कानो मदन मदन बाप धन आ प्रश्न एक पचारिबी देव गो प्रमाण मोर बाप धन तमे मोर जीवन तमे मोर भूतचंदन तमे मोर जीवन तमे मोर भूतचंदन काई सत पट केउ देसी जीवन मोहन आज पुराणे देव प्रमाण मोहन आज सुनी रे जन ननी हेले केंता अछि जानि छ बाबू गो भागवत रे पारस्कंद अछि गो पिला कहि देमी सिद्धि कथा पदी आ ये धन भागवत जानी थिला भागवत ना हेले तोरे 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 भागवत हां आगो इनबी मोर बयस्क राज्य माने भागवत पढ़स बाबू गो परसर भागवत खाली नहीं इना भागवत गुड़ी अछि ताजन गो पिला हेती लागी पजरा लगे काल पहले 11 भागवत परसन कह लेकिन ताई जानि छ आर भागवत पारस्कंद रखी अछि जान हमर बाप धन आर
ভাগবত 12 স্কন্ধ রহিয়াছে জান আমার বাপ ধন আর কেউ শুনে কেউ কেন দেব প্রমাণ আমার বাপ ধন আর ভাগবত 12 স্কন্ধ রহিয়াছে জান আমার বাপ ধন আর কেউ শুনে কেউ কেন দেব প্রমাণ আমার বাপ ধন তুমি আমার জীবন তুমি আমার তুমি আমার আজি পুরাণে দেব প্রমাণ মোহন গো আজি শ্রীরে যজ্ঞ জন বাবু গো কহব গো পিলা এ বাবু মঠ আজি মোর মাই মতে ভাগবতর প্রশ্ন কলে আজি গুটে জুড়ে নেই করি 12টা প্রশ্ন করি জন 12টা প্রশ্ন ফের ভাগবত লু জানিছু বলে ভাগবত নে জানি বলে পলাবু গটপট এ বিলা যেতে বেলা ভাগবত 12 স্কন্ধ আছে কেন যেতে বেলা ভাগবত 12 স্কন্ধ আছে एक रे ज्ञान ज्ञान 2 रे ज्ञान ज्ञान 3 रे ज्ञान ज्ञान 4 रे ज्ञान ज्ञान एंता करी भागवत 12 स्कंद से ज्ञान माने काना এটা তো এंता कर मारे बिला पारंगा तो पारंगा ना लगे अपरांगा केवरा गुड़ी नहीं चलेगा पिला कुछ करेंगा ठीक कहছো বলে पहले की विश्वास करबो तो দিলে আগোত্তর বরতার তোররো চুরুরু তুরুরু তুরুরু সুথ কহ সুরত শরীর ভুস আনন্দিনী আপন মায়া ভাগবত পরম সুরত শরীর ভুস আনন্দিনী আপন মায়া ভাগবত পরম জ্ঞান মত পপুন চিনি এই জ্ঞান মায়া জ্ঞান এ বিলে নীল পড়িলে দিলে বৈকুণ্ঠ স্থান শুনিলে পড়িলে দিলে বৈকুণ্ঠ স্থান শুনিলে পড়িলে দিলে বৈকুণ্ঠ স্থান বাবরে শুনিলে পড়িলে মিলে বৈকুণ্ঠ স্থান যদি ভাগবত শুনুথিব বলে শুনিলে পড়িলে মিলে শুনিলে পড়িলে মিলে বৈকুণ্ঠ স্থান এটা আছে ভাগবত পুরী ভাম্মা বলে আমার গোয়া মানে পড়ছন আর কারা কবি মানে প্রমাণ দেইছন সুখ পরীক্ষিত হি জ্ঞান কহি
দয়া গোরা ধামাই তোমার বহুকে যা কহব শুনো মন কন্ন দেই শুনো মন কন্ন দেই ভাগবত বলে বাবু সে জ্ঞান মানে কালে যে শোনো কহ কহ ঠিক আছে মেঘ প্রথমে দ্বিতীয় আগত ভবিষ্যৎ মেঘ তৃতীয় ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ହେଲା ଆଗ ଚତୁର୍ଥର ଧ୍ରୁବ ଜପ ମନ୍ତ୍ରକୁ ଚତୁର୍ଥରେ ଧ୍ରୁବ ଓ ଜପ ମନ୍ତ୍ରକୁ କାହା କଲେ ଜାଣିଛ କା ଗଲେ ଜ୍ଞାନ ବଳରେ ପାଇଲା ପଞ୍ଚମରେ জ্ঞান ভারত ত্রুটি গো মাই গো বাবু গো ভাগবতর পঞ্চম স্কন্ধ গলা মাঘ শ্রেষ্ঠর জমিল নারায়ণ জপ গো मैग शब्द का प्रहलाद मुक्ति मैग शब्द का प्रहलाद मुक्ति अष्टम सिंधु मंथन चरित नवम भक्तन रीति दशम कृष्ण लीला गोपुरे दशम स्कंद गला माइक एकादश ठारे उद्धव निस्तार गो माइक द्वादश परीक्षित राजा थिले